मामा, मोला पैसा दे ना। अरे पैसा कौड़ी नहीं भांची, ते दिमाग खराब करत हे, ते जा ते मेर ले। सुन ना मामा, मोर दाई के जमीन के हिस्सा ल दे दे मामा। तो मोला इंडियन नेवी में जाना रहिस करके पहली बचपन में सोचा हूँ कि मैं फौजी बनूँ करके। ये दीक्षा जा सवाल है। जी। तो कैसे टाइप के आप मन थिएटर वेटर या कुछ सीखता है, तो आप मन कुछ सीखे हो कि अपन एज ए यंग जनरेशन के वहाँ इस टाइम में आप मन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए का सोचते हो नया चीज? हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत में संगवारी हो, ममा भांजी के एंट्री हो चुके हे, मनीष स्टार। आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया। जी, आप मन के भी स्वागत है भांची। धन्यवाद। कैसे हवस? मैं तो बने हूँ। बने हस? कुछ खाए पिए हस कि नहीं भाई? खाए। खाए? घर में, हाँ। अच्छा, आपके कौन से फिल्म आने वाले हैं? मामा मामी झकास हे। अरे वाह, क्या बात है संगवारी। जी हाँ संगवारी, फिल्म तो आने वाला है। मनीष तो ठीक है, लेकिन स्टार कैसे आ गए? स्टार के ऐड कैसे हो गए? जी। बहुत पहली से मैं अपन नाम मनीष स्टार रखे रहे इंस्टाग्राम में। जी। तो तब से चला थे। फिर भी हर कोई के मतलब कुछ रीजन रहिथे नाम रखे के, तो आप मन कैसे सोचे कि स्टार ही रखना चाहिए थे? मोला ऐसे लगथे कि इंसान ह जैसे सोचथे, जैसे बनना चाहथे, अगर वो सब चीज ला लेके अगर वो कुछ कुछ करत हे तो एक दिन जरूर बनथे। तो वही है। मनीष भाई साहब, आप मन पहली बार हमारे चैनल में आता, तो हमन आपके जुबानी जो है पूर्ण रूप से परिचय जानना चाहबो। पूर्ण रूप से? मतलब सब झन जानत हे, जनता मन। नाम के बाद भी एक और ये आथे, सरनेम आथे, आप मन के का है? सरनेम ऐसे तो मैं मनीष जोशी लिखता हूँ। जी। जी। आप मन के रहना कहाँ है? मोर रहना होथे, हथबंद के पास एक गांव है लावर, वहाँ। ये कौन से क्षेत्र में आता? ये बलौदा बाजार जिला। बलौदा बाजार। सोशल साइट में जो है शुरुआत कैसे करे सर? रील बनात रहो पहले मैं, हाँ। जी। नॉर्मल रील बनात रहो लिपसिंग वाला, फिर धीरे से कॉमेडी स्क्रिप्ट लिखे मामा मामी वाला, ओमा बनाया हम, फिर एल्बम, फिर मूवी। जी, तो ऐसे वो कौन से वीडियो रहिस हे जो सबसे ज्यादा वायरल होगी सर? सबसे पहले तो मैं पहले ही दिन मैं भांची के साथ एक ठो वीडियो बना रहे हूँ, जेन मा भांची किथे कि एक ठो वीडियो बतात हूँ मैं, शायद आप मन ला पता भी होही। भांची दौड़त दौड़त आथे और भांची बोलथे कि मामा मोला पैसा दे करके, तो मैं भांची ल मना करता हूँ, नहीं है भांची मोर करा पैसा, जा तो अभी ते हम। तो भांची गुस्सा हो जाथे, तो वो बोलथे, मोर दाई के जमीन के हिस्सा दे दे मामा बोलथे। तो वो वाला वीडियो मैं जब सोशल मीडिया में अपलोड करे तो वो एक ही दिन में, नाइट में भर में वो वीडियो अच्छा ही खासा व्यूज चलिस हे। तेकर बाद मैं सोचे कि कंटिन्यू मामा भांची वाला बनाना चाहिए, पब्लिक मन ला पसंद आथे। तो वो सब चीज ला मैं कंटिन्यू करे तो पब्लिक मन के बहुत ही प्यार मिलिस हे। जी बिल्कुल सर, आप मन के मेहनत जो है आज छत्तीसगढ़ में हर कोई जानथे आप मन ला। भांची, पहली तोर नाम का है बता? दिव्या। दिव्या जी। अच्छा, तो तै कौन से गांव के हरस? मैं? हाँ। हथबंद के पास ना लावर हवय, उसी में। जी, कतेक पढ़थस अभी? मैं अभी तीसरी। अच्छा, बहुत अपन ममा संग झगड़ा करत रहिथस? हाँ। जी, हमन देखत रहिथन, काबर अतका ज्यादा झगड़ा करथव? प्रॉपर्टी ला अपन नाम नहीं करे का, आप मन के नाम? नहीं, ऐसे में तो नहीं करन, हमन शूटिंग में करथन। सिर्फ शूटिंग बस में? हाँ। बाकी ऐसे में कैसे रहिथव, ऐसे नजदीकी जीवन में? अच्छा रहिथे ना ऐसे तो। जी। जी सर, आप मन बताओ सर, अब आपके फाइनली फिल्म आथे मामा मामी झक्कास हे। जी। है ना? तो ये फिल्म के बारे में बताओ आप मन, ये फिल्म आप मन ला कैसे मिलिस, और आप मन जो है, आप मन ला ऑफर कैसे आइस? ऑफर वही है, रील ला देख के सर मन ला लगिस हे कि कुछ करत हे करके, तो सर मन मोर से कांटेक्ट करिस हे कि पिक्चर बनाना है आप ला लेके, तो करबे का करके। तो मैं बोले अगर आप मन अपॉर्चुनिटी दो तो मैं बिल्कुल करूँ, सबके सपना रहिथे पिक्चर करे के। तो ओकर हिसाब से फिर सर के सामने मैं कुछ कुछ चीज प्ले करे हूँ, कैरेक्टर वैरेक्टर दिखाए हूँ, तो सर मन ला बहुत ही पसंद आइस हे, तो वहाँ से ये पिक्चर मिलिस हे। सर, ये फिल्म आप मन साइन करे हो तो का अपन स्टोरी पहले से सुन चुके रहे या अपन हिसाब से करे हो? काबर कि ममा भांजी ये एक आप मन के वीडियो के माध्यम से जो है दिखत रहिथे, जनता मन पसंद करे थे। तो एमा जब स्टोरी के बात आइस तो स्टोरी पहले ऊपर मन के ही है कि आप मन भी कुछ इंक्लूड करे हो? नहीं, स्टोरी तो वही मन के रहिस हे। स्टोरी अच्छा लगिस मोला, ममा भांची ला लेके जेन स्टोरी बने रहिस हे तो अच्छा लगिस हे। कि ये टाइटल आपे मन, उही मन बोलिन कि यही टाइटल रहना चाहिए कि आप मन के द्वारा ही ये? सर मन डिसाइड करिस हे, फिर बताइस हे कि सबके सहमति से कि टाइटल ये होने वाला करके, तो सब झन ला बहुत ही पसंद आइस हे, तो फाइनल वही सर मन करे हे। वैसे हमन बीच में खबर सुने रहे हैं कि आप मन ला बहुत सारा फिल्म में ऑफर आए रहिस हे। है ना? तो आप मन मना भी कर दे रहे हो, ऐसे ऐसे कई खबर आ रही है, काबर कि आप मन ला एक स्टोरी में प्रॉपर काम नहीं मिल पात रहिस हे, तो ये स्टोरी आपके पसंद से? नहीं, ऐसे बात नहीं है। मैं वही प्रोजेक्ट में बिजी रहे हूँ ना, तो ओकर वजह से मैं नहीं कर पात रहे हूँ। बाकी ऐसे स्टोरी अलग रहिस हे, ये नहीं से, ऐसे कोई बात नहीं है। जी। जी। अच्छा, फाइनली ये फिल्म में आप मन लीड कैरेक्टर में आत हो, आपके साथ में जो है दीक्षा जायसवाल है, जी। तो कैसे टाइप के आप मन के केमिस्ट्री ये फिल्म में दिखने वाला है और दीक्षा जायसवाल के साथ फर्स्ट काम करे के अनुभव होथे ऐसा? वो तो एक बहुत बेहतरीन आर्टिस्ट है, जी। तो ओकर साथ काम करके मोला बहुत ही अच्छा लगिस हे, बहुत कुछ सीखे हूँ, बहुत हेल्प करिस हे वो मोर मूवी लेके। जी। और रही बात केमिस्ट्री के, तो आप मन ला फ्रेश केमिस्ट्री देखे बर मिली, बहुत ही अच्छा नोक झोंक वाला जेन केमिस्ट्री है, हाँ। वो आप मन ला देखे बर मिली। जी, नजदीकी जीवन के बारे में और बढ़थन हमन, आपके शिक्षा दीक्षा का है, आपके माता पिता, आपके पिताजी का करथे? ऐसे तो माँ पापा मन खेती किसानी ही करथे। जी। और मोर पढ़ाई अभी चलत हे एमए सेकंड सेमेस्टर में। जी। तो पढ़ाई भी कंटिन्यू चलत हे, साथ में जी। एक्टिंग वाला जेन काम है वो भी चलत। फाइनली सर, आप मन फिल्मी दुनिया में आ चुके हैं एज ए हीरो के रूप में। भाई, हर किसी का सपना रहिथे। हाँ। तो आप मन के का पहली से सपना रहिस कि मोला आगे बढ़ के हीरो के रूप में आना है, ऐसा कर? सबसे पहली तो मोला इंडियन नेवी में जाना रहिस करके पहली बचपन में सोचा हूँ कि मैं फौजी बनूँ करके। जी। फिर धीरे धीरे मैं 10वीं, 11वीं, 12वीं पढ़त गया हूँ, तब वो लगिस कि मैं एक्टर बनना चाहता हूँ, मैं एक्टिंग कर सकता हूँ करके। तो वहाँ से मैं स्टार्ट करे हूँ, तो धीरे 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 करत आज फाइनली जी। हीरो के रोल में आत हूँ। जी, अब तो प्रॉपर यही फील्ड में ही आगे बढ़ना है कि और कुछ फिर तैयारी करत हो? अभी तो कोई तैयारी नहीं है, बस यही है, एक्टिंग लाइन में कुछ अच्छा करना है करके। जी, जी। जी। सर, हम देखथन कि जो है जब कोई छत्तीसगढ़ी फिल्म दुनिया में आथे तो अपन जो पहली की वीडियो वगैरह बनाथे ओला जो है रोक देथे, थाम के रख देथे। तो आप मन ये रोक के थोड़ी रखो, प्रॉपर अपन दर्शक मन से जुड़े रहिए। ऐसे बात नहीं है। मैं हमेशा जेन अपन ममा भांची के कॉमेडी लात रहे, वो आप मन ला हमेशा देखे बर मिली, वो नहीं रुके। जी। साथ ही साथ आप मन ला ये एल्बम गाना भी देखे बर मिली और साथ ही साथ पिक्चर भी सब कंटिन्यू। कंटिन्यू रही। हाँ, कंटिन्यू रही, बिल्कुल, बिल्कुल। जी सर, आपके और अपकमिंग कै ठो फिल्म आने वाला है? अपकमिंग अभी तो फिलहाल एक ही तो है। जी। बाद में अगर कुछ रही तो मैं बिल्कुल बताऊँ। कैसे भांची? अब तहूँ सुना डर, अब तोरो बारे में कुछ कहीं जान लेथन, हैं? अब बता। मैं का बोला? अच्छा, कुछ कहीं बता डर अपन मम्मी पापा के बारे में। सब मोरो मम्मी मन तो खेती किसानी करथे। अच्छा, वीडियो बनाए ला मना थोड़ी करथे आपके मम्मी पापा, नहीं बनाना है वीडियो इसी की? नहीं, ऐसा तो नहीं बोला है। नहीं। मोर तो मम्मी भी वीडियो बनाथे। हाँ। हाँ। पापा? पापा भी। हाँ, सब कोई वीडियो बनाथे। हाँ। उनके फिल्म के लिए सर शुभकामनाएं, और अपन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के और अपन जो चाहने वाला है ओकर मन के लिए का बोलना चाहो? ओमन से मैं यही कहना चाहूँ कि बहुत ही मेहनत करे हन आप मन, जेन हमन ला छोटे मोबाइल में देखत रहे हो। हमन मेहनत करेन आप मन के लिए एक बड़ा पर्दा में तैयार करेन कॉमेडी वीडियो, तो बिल्कुल आप मन देखे बर आहू। पिक्चर बहुत ही अच्छा बने, मोला इसे उम्मीद है और आशा करता हूँ कि पब्लिक मन ला भी बहुत ही पसंद आई पिक्चर, तो जरूर आहू देखे बर पिक्चर। जी सर, आप मन एज ए यंग जनरेशन के हव, है ना? एकदम यंग हो। जी। तो अभी के टाइम में आप मन छत्तीसगढ़ी फिल्म जगत के लिए का सोचथव, नया चीज, का बदलाव लाए के सोचथव, का इम्प्रूवमेंट मतलब होना चाहिए ऐसा करके? धीरे धीरे होवत हे, बहुत सारा अच्छा अच्छा पिक्चर अभी आत हे, तो कोशिश करथन कि जनता मन ला जेन चीज अच्छा लगे वैसे बनाए के प्रयास करबो और जनता के लिए कुछ अच्छा करे के कोशिश करबो, जेन मन ला पसंद आए। जी सर, ये फिल्म के पोस्टर विमोचन हो गया, फाइनली ये छत्तीसगढ़ के जनता मन ला कब तक देखे ल मिल जाए फिल्म? ये तो अभी मोला भी पता नहीं है, बाकी बहुत जल्द डेट रिवील करही, बहुत जल्द देखे बर मिलही। जी। जी। जी, आप मन के जो है, आप मन ला जो छत्तीसगढ़ के जनता मन जो है कॉमेडी के रूप में देखथे, पसंद करथे, आज फन होना चाहिए साथ में दोनों जन के। हाँ, सबसे ज्यादा वायरल वीडियो हो रहिस हे, उही ला बोलहू का? ऐसे तो पब्लिक मन ला तो सब वीडियो ही पसंद आथे। हाँ। ऐसे कोई स्पेशल नहीं कि ये अच्छा इस करके, बाकी सब वीडियो में हमन मस्ती मजाक करते रहिथे। जी, रेडी? का कॉमेडी करन गा? वही वाले जी जो आपके सबसे ज्यादा वायरल हो रहिस हे। सब जेन पहला बनाए रहे ना? बना रहे हो। अच्छा, ओमा तो भांची आके बोलथे मोला, "मामा, मोला पैसा देना।" अरे पैसा कौड़ी नहीं है भांची, ते दिमाग खराब करत हे, ते जा तो मेर ले। सुन ना मामा, मोर दाई के जमीन के हिस्सा ल दे दे मामा। ऐसे ओकर डायलॉग रहिसे, जेन में मैं शॉक हो गए रहेंव। तो मैं बोला, "चल दाई, तोला आज मैं खवात हंव जेन भी खाना हे," करके, तो वहां से लेकर। जी सर, आप मन फिल्मी दुनिया में आ चुके हैं, आपके फर्स्ट फिल्म है, ये पूरा कंप्लीटली सब रेडी हो चुके हैं? हाँ, हाँ। शूटिंग वगैरह? हाँ, सब चीज पूरा कंप्लीट हो चुके हैं। जी, ये फिल्म के लिए आप मन और कुछ, जैसे कई कलाकार मन करते हैं थिएटर वेटर या कुछ सीखते हैं, तो आप मन कुछ सीखे हो कि ये बस इसने? सीखे हन सर के साथ, वर्कशॉप भी करे हन ये सब चीज में, और जेन मोर कैरेक्टर है ओला लेके मैं, हाँ, महीना दिन प्रैक्टिस भी करे वो सब चीज ला लेके। जी। जी। जी, बिल्कुल। अब हमन ला बहुत ज्यादा एक्साइटेड हन हमन आप मन के फिल्म ला देखे बर, और खास तौर पे ममा भांजी के जो आप मन के केमिस्ट्री जो छत्तीसगढ़ के जनता मन पसंद करथे। जी। सर, आप मन अच्छा गुड लुकिंग में हा, एकदम से आप मन ला छत्तीसगढ़ के जनता बिल्कुल निश्चित तौर पर आप मन छत्तीसगढ़ के सुपरस्टार बनहू, है ना, हमर शुभकामनाएं। आशीर्वाद है भैया बस। आप मन के उज्जवल भविष्य के लिए कामना करथन। धन्यवाद। और भांची, एक बार अपन दर्शक मन ला अउ का बोलबे? अउ का बोलंव? कुछ काहीं बोल डार, गाना उना सुना दे, अपन पसंदीदा गाना। ए पिक्चर ला देखे ला आहू सब झन, अउ जेन जेन नहीं देखिस, तेन मन अउ दोबारा देखू, अउ मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं देखो, गुस्से गुस्सा मार दूं किधर। हाँ। चला, तो फिर thank you so much sir, आप मन अपन कीमती समय दे। और कुछ विशेष बोलना चाहत हो सर? विशेष तो ये, पिक्चर ला आप मन जरूर देखे बर आहू। उम्मीद करथों कि आप मन जरूर आहू, हमर कॉमेडी वीडियो ला पसंद करे हो, जैसे पिक्चर ला भी पसंद करो। तो बस आप मन से निवेदन है कि पिक्चर के डेट जैसे अनाउंसमेंट होथे, वो डेट में आप मन पिक्चर देखे बर जरूर आहू। Thank you.